नमस्कार हुआ देख रहा बनी भोजपुरिया दस्तक। सामने जो बिल्डिंग बार हुआ देखा रहे चिन्हत रही ना, तो ये बिल्डिंग है प्रकाश मैरिज हॉल के मलिया बाग के, जवना पर 3 अप्रैल के जबरदस्त कहानी बन रहे। और अब एक में नया अपडेट बा। सामने जो ताला रुआ देखा तनी उ ताला के सील टूटल बा आ नया सील लाग गइल बा। काहे लागल, पूरा कहानी सुनी विस्तार से। सबसे पहले अरुआ एक खबर के पढ़ी। खबर रविवार के दिन छपल बा। एफएसएल टीम ने मैरिज हॉल में से जुटाए साक्ष्य, जांच के बाद फिर किया सील। शनिवार के दिन कोर्ट के निर्देश पर एगो टीम गठित भइल बा एफएसएल के, जौन जांच करता और जांच करे खातिर जौन ताला सील भइल रहे उस सील के तोड़लस आ जाके पूरा दिन जांच किलस। जांच टीम के दंडाधिकारी दावत के वीडियो बनल बनी, बीसीओ बनल बनी और आरओ बनल बनी। साथ में डीएसपी विक्रमगंज भी रहब और एफएसएल के पूरा टीम रही। तो एकरा में का भइल काल रुआ विस्तार से जानली कि काल एफएसएल के जो टीम आइल उ पूरा तरह से जांच किलस, हर एक बिंदु के नया तरह से जांच किलस। और ये जो जांच हो रहा बा वो कोर्ट के निर्देश पर हो रहा बा। ये जांच के कोर्ट के जो कार्रवाई हो रहा बा एकरा से बड़ा संबंध बा और कोर्ट अपना स्तर से जांच करे के निर्देश दिले बा। तो एमे का कुछ होई त कोर्ट के बात बा, निर्देश कोर्ट दी कि मतलब का जांच होई तो बात के बाद बा पता लगी। लेकिन सवाल ही बा कि घटना के 23 दिन बीत गई। 3 अप्रैल की घटना भई रहे। एजा से 41 गो कमरा में से 82 गो युवती संदिग्ध स्थिति में पकड़ल गई रहन, जवना के लड़का के तो जेल जाए के पड़ल, लेकिन के कोर्ट से बरी कल गई। बहुत से लड़की के नाबालिग होके के कारण थाने से ही जमानत दिल गई रहे और बहुत से लोग एकरा में किरकिरी भइल। का भइल तो सब रुआ पहले से जानते बनी। लेकिन अब एकरा में जो नया सिरे से जांच हो रहा बा तो ई पुलिस के भी चेहरा उजागर हो रहा बा। कारण कि अभी तक 23 दिन हो गई और ओकर मुख्य आरोपी प्रकाश मैरिज हॉल के मालिक संतोष कुमार सिंह अभी भी पुलिस के पकड़ से दूर बढ़न। थाना प्रभारी दावत पंजियारा जी कहनी है कि नजर नहीं आवत, बहुत तरह से हमने के प्रयास करल बन जा लेकिन कहीं आता पता नहीं चलत। डीएसपी सिंधु शेखर सिंह कहनी है कि पुलिस लगातार अपन काम कर रहा बा और जैसे ही जद में आई हमनी के गिरफ्तार कर ले जा। लेकिन सवाल ही बा कि एगो आरोपी के गिरफ्तार करे खातिर पुलिस कितना दिन इंतजार करी, का करी। अभी तक वारंट नहीं है निकल गिरफ्तारी के। तो अभी गिरफ्तारी के वारंट निकली, तब ओकर कुड़की वारंट निकली, तब जाकर वो शायद उ कोर्ट में हाजिर होके। एह बीच में उ लगातार अपन हाथ पैर मार रहा बा कि किस तरह से हम अपन एक से थोड़ा सा राहत पाई। और पता तो इहो लगता कि अपन पूरा जोर लगा दिल बन संतोष कुमार सिंह कि किस तरह से हम एक से मुक्ति हो जाई। कारण वह जानते बनी कि यह मैरिज हॉल के उद्घाटन पूर्व मंत्री और वर्तमान में जगदीशपुर विधायक श्री भवन सिंह कुशवाहा के लिए रही। तो बाकी खबर के बना रही भोजपुरिया।